छौड़ा चूस ललकई ओठवा के ललिया। अच्छा है नंदो, ही बतावो कि तोरा टिकवा के दलको और घड़िया के दलको जो पहनले हो तो है। फोटो वाला दलकई भौजी हमारा के घड़िया। अच्छा नंदो, टोला तोरा घड़िया दलका है। अच्छा ये बतावो जो गलबा में तो सिकड़िया पहनले उ तोरा के दलको। ड्राइवरवा दलकई सोना के सिकड़िया। अच्छा नंद, पहले ही बतावो फैन की पहलिया जो पहनले हो तोरा के दलको है, बतावो। कॉलेजिया के लइका भौजी दलकई पयलिया। अच्छा कॉलेजिया वाला पहलिया दलको। अच्छा ये बतावो हटवा तो चूसल को के चूसल को तोरा है लगा को तब दाऊ क्यों है छौड़ा चूस ललकई ओठवा के ललिया। अच्छा नंदो, एक बात और बतावो बलिया के दलको। बलिया जित शर्मा दलकई। अच्छा ये बोलो कि नथिया तोरा के दलको। राहुल दलकई नथिया। अच्छा नंदो, एक आखिरी सवाल पूछे तोरा से कि रात भर तो कहाँ लो, रात भर नहीं नजर लो, कहाँ भी लो रात भर। साहिल में संग बीतलिए भौजी आधी आधी राती। अच्छा जगह दिन रात बिताना बितावो, लेकिन सबके कहो कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर दो, फिर इसलिए मजेदार कॉमेडी वीडियो फिर से लेगो।